तुम्ही नवीनच चार्ज घेतलेलो आसा तो लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लेम आसा पळय तो खंय तरी ढासळ्ळा डान्स बार आसता अथवा अंमली पदार्थ हे मोठ्या प्रमाणात हांगा हे जाता हय हांव चार्ज घेतलेले सगळे डान्स बार बी हांव बंद दवरले तुम्ही चेक करूंक शकता ऑल डान्स बार्स आर क्लोज अंमली पदार्थ आम्ही ऑलरेडी आय हॅव डेव्हलप माय इन्फॉर्मंट्स माझी इन्फॉर्मंट्स ऑलरेडी फिल्ड आहा वी आर डेव्हलपिंग इन्फॉर्मेशन and we will be booking cases under NDPS Act. सर छोटू से पार्लर चालू असा दोन पार्लर दोन चालू असा बंद केलं डान्स बार बंद पार्लर केलं चालू असा त्याचे लायसन्स ना काय तिकडे खंयसर चालू आहा पार्लर छोटू एक मेहफिलचे लागीन असा आणि एक बागा नाटूतलो हांव व्हेरीफाय करून हांव बंद करतलो कित्याक पळय 4 दीस जाले चार्ज घेवन 2-3 दीस आता हे बंदोबस्तानूच गेले ओके. न्यू इयर सेलिब्रेशन आहे ते हांव कितें आहा व्हेरीफाय करून सगळे कितें इलिगल आहा ते सगळे ऍक्टिव्हिटीज बंद करतलो ओके ओके एक मिनिट सर एक मिनिट तुम्ही प्रेस हो. कसं हो, हो, ठीक. थँक्यू येस